प्यारे विद्यार्थियों, आज असि जिस टॉपिक पे गल करन जा रहे हैं वो है मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडेंसी। सब तो पहले शुरुआत करते हैं इंट्रोडक्शन पार्ट तो। मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडेंसी डील्स विद द एवरेज वैल्यू ऑफ एनी स्टैटिस्टिकल डाटा। ये मीनिंग है कि जे साडे कोल अगर कोई स्टैटिस्टिकल डाटा मौजूद है तो ये जेड़ा मेजर होएगा ये उस डाटा की एवरेज वैल्यू दे नाल डील करेगा या उन्हों इंडिकेट करेगा। These measures help us to identify the average trend or performance of a particular group as a whole. ये जड़े measures ने ये साड़ी help कर देने कि असी किसे particular group की performance नू या किसे emerging trend नू identify करना होवे ता असी आराम नाल इस measure नू use करके कर सकते हैं। Secondly, it enables us to compare two or more groups in terms of some typical performance. Moreover, if we have to compare two or more groups, असी इस measure दा इस्तेमाल कर सकते हैं। Commonly, there are three measures of central tendency. आम तौर पर असी तीन तरह के measure नू इस्तेमाल करते हैं इहदे अंदर mean, median and mode. हुण असी वारी वारी इन्हां तिना measures की गल करांगे। सब तो पहले शुरुआत करते हैं mean तो। मीन नूं असीं कीवें डिफाइन कर सकते हैं। द मोस्ट पॉपुलर मेजर ऑफ सेंट्रल टेंडेंसी द अर्थमैटिक मीन और मोर सिंपली द मीन इज द सम ऑफ द सेपरेट स्कोरस डिवाइडेड बाय देयर नंबर्स। सो जेकर असी सौखे शब्दों में कहीए तो मीन या जिन्हों की असी अर्थमैटिक मीन भी कहते हैं एक वो नंबर है जिन्हों की असी टोटल नंबर के नाल डिवाइड करते हैं। For example, if a man earns rupees 55, 75, 45, 55, 70, 65 and 55 on different days in a week, his mean daily wages will be. ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਜੇਕਰ ਕੋਈ ਇੱਕ ਪਰਸਨ ਰੋਜ਼ ਦੇ ਵੱਖ ਵੱਖ ਅਮਾਊਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਕਮਾਉਂਦਾ ਹੈ ਵੇਜ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ ਤਾਂ ਉਹਦਾ ਡੇਲੀ ਵੇਜ ਅਸੀਂ ਕਿਵੇਂ ਫਾਈਂਡ ਆਊਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਉਹਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਹੀ ਵੈਲਿਊਜ਼ ਨੂੰ ਪਲੱਸ ਕਰਕੇ ਨੰਬਰ ਆਫ ਡੇਜ਼ ਨਾਲ ਡਿਵਾਈਡ ਕਰਨਾ ਹੋਏਗਾ, ਜਿੱਥੇ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਸਕਰੀਨ 'ਤੇ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਐਡ ਕਰਕੇ ਡਿਵਾਈਡ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਜਿਹੜੀ ਵੈਲਿਊ ਆਉਂਦੀ ਹੈ ਉਹ ਆਉਂਦੀ ਹੈ 60। ਇਹਦਾ ਕੀ ਮੀਨਿੰਗ ਹੈ ਕਿ ਉਹ ਜਿਹੜਾ ਪਰਸਨ ਹੈ ਉਹ ਔਨ ਐਵਰੇਜ ਹਰ ਦਿਨ 60 ਰੁਪੀਸ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਅਰਨ ਕਰਦਾ ਹੈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਕੈਲਕੂਲੇਸ਼ਨ ਆਫ ਮੀਨ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਇਨ ਕੇਸ ਆਫ ਅਨਗਰੁੱਪਡ ਡਾਟਾ। ਜੇਕਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਜਿਹੜਾ ਡਾਟਾ ਹੈ ਉਹ ਅਨਗਰੁੱਪਡ ਹੈ, ਮੀਨਸ ਕਿ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਡਿਸਟ੍ਰੀਬਿਊਸ਼ਨ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ, ਤਾਂ ਅਸੀਂ ਮੀਨ ਕਿਵੇਂ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ? ਦਾ ਫਾਰਮੂਲਾ ਫੋਰ ਦਾ ਮੀਨ ਇਨ ਕੇਸ ਆਫ ਅਨਗਰੁੱਪਡ ਡਾਟਾ ਇਜ਼ ਐਮ ਇਕੁਅਲਸ ਟੂ X1 plus X2 plus X3 plus X4 till XN, ਸਾਡੇ ਕੋਲ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਵੈਲਿਊਸ ਹੋਣ, ਡਿਵਾਈਡਡ ਬਾਈ ਐਨ। ਔਰ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਇਟ ਇਜ਼ ਦੀ ਸਮੇਸ਼ਨ ਆਫ ਐਕਸ ਬਾਈ ਐਨ, ਵੇਅਰ ਐਮ ਦਾ ਕੀ ਮੀਨਿੰਗ ਹੈ? ਕੈਪੀਟਲ ਐਮ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਹੈ ਮੀਨ, ਕੈਪੀਟਲ ਐਕਸ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਹੈ ਇੰਡੀਵਿਜੁਅਲ ਸਕੋਰ, ਸਿਗਮਾ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਹੈ ਸਮ ਟੋਟਲ ਆਫ, ਐਂਡ ਐਨ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਹੈ ਟੋਟਲ ਨੰਬਰ ਆਫ ਆਈਟਮਸ। ਇੱਥੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਨੋਟ ਦਿਖ ਰਿਹਾ ਹੋਏਗਾ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਗੱਲ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਕਿ ਇਹ ਸੇਮ ਫਾਰਮੂਲੇ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਜੋ ਪਿਛਲੀ ਸਲਾਈਡ 'ਚ ਕੰਮ ਕੀਤਾ ਹੈ ਜਿੱਥੇ ਅਸੀਂ ਕਿ ਡੇਲੀ ਅਰਨਿੰਗ ਇੱਕ ਪਰਸਨ ਦੀ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕੀਤੀ ਹੈ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਸ ਫਾਰਮੂਲੇ ਨੂੰ ਯੂਜ਼ ਕੀਤਾ ਹੈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਅੱਗੇ ਵਧਦੇ ਹਾਂ। ਨੈਕਸਟ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਮੀਨ ਫਰੋਮ ਗਰੁੱਪਡ ਡਾਟਾ। ਇਟ ਮੀਨਸ ਜਦੋਂ ਡਾਟਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਡਿਸਟ੍ਰੀਬਿਊਸ਼ਨ ਦੀ ਫਾਰਮ 'ਚ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੋਵੇ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਸ ਡਾਟਾ ਦਾ ਮੇਨ ਕੱਢਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਲੌਂਗ ਔਰ ਡਾਇਰੈਕਟ ਮੈਥਡ ਦੇ ਨਾਲ। ਅਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਅਤੇ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਆਲਰੇਡੀ ਗਿਵਨ ਹੈ। ਸੋ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਅਸੀਂ ਕੀ ਕਰਾਂਗੇ, ਅਸੀਂ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਕੱਢਾਂਗੇ ਜਿਹਨੂੰ ਕਿ ਅਸੀਂ ਕੈਪੀਟਲ ਐਕਸ ਦੇ ਨਾਮ ਨਾਲ ਜਾਣਦੇ ਹਾਂ। ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਕੱਢਣ ਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਫਾਰਮੂਲਾ ਅਪਣਾਉਣਾ ਪਏਗਾ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਕੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਅਸੀਂ ਐਵਰੇਜ ਵੈਲਿਊ ਨੂੰ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਫੋਰ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਕਿ ਅਗਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਫਸਟ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ 50 to 60 ਹੈ ਤਾਂ ਜੇਕਰ ਅਸੀਂ ਇਹਦੀ ਐਵਰੇਜ ਕੱਢਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਉਹ ਐਵਰੇਜ ਵੈਲਿਊ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਉਂਦੀ ਹੈ 55। ਸੋ 55 ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਫਸਟ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਦਾ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਮੰਨਿਆ ਜਾਏਗਾ। ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਰਿਮੇਨਿੰਗ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਨੇ ਉਹਦੇ ਲਈ ਵੀ ਅਸੀਂ ਸੇਮ ਮੈਥਡ ਨੂੰ ਯੂਜ਼ ਕਰਾਂਗੇ। ਨੋਟ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਕਲੀਅਰਲੀ ਇਹ ਗੱਲ ਦਿਖ ਰਹੀ ਹੈ। ਐਕਸ ਕੱਢਣ ਤੋਂ ਕੈਪੀਟਲ ਐਕਸ ਕੱਢਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਕੀ ਕਰਾਂਗੇ, ਅਸੀਂ ਹਰ ਇੱਕ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਨੂੰ ਉਹਦੇ ਐਕਸ ਨਾਲ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਕੇ ਐਫ ਐਕਸ ਕੱਢ ਲਾਂਗੇ ਅਤੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਫਿਰ ਸਬਮਿਸ਼ਨ ਕਰਕੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਸਿਗਮਾ ਐਫ ਐਕਸ ਸਕੋਰ ਆ ਜਾਏਗਾ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਸਕਰੀਨ 'ਤੇ ਦਿਖ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਸਕੋਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਇਆ ਹੈ 3300। ਔਰ ਇੱਕ ਪਾਸੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਐਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਟੋਟਲ ਉਹ 100 ਆਇਆ ਹੈ, ਉਹ ਅਸੀਂ ਸਾਰੀ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਨੂੰ ਐਡ ਕਰਕੇ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕੀਤਾ ਹੈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਮੀਨ ਦੇ ਫਾਰਮੂਲੇ ਵੱਲ ਵਧਦੇ ਹਾਂ। ਮੀਨ ਇਕੁਅਲਸ ਟੂ ਸਿਗਮਾ ਐਫ ਐਕਸ ਬਾਏ ਐਨ।
ਸੋ ਜੇਕਰ ਅਸੀਂ ਜੋ ਵੈਲਿਊ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕੀਤੀਆਂ ਨੇ, ਜੇਕਰ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਫਾਰਮੂਲੇ 'ਚ ਪੁੱਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਅਸੀਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ 3300/100 ਇਕੁਅਲਸ ਟੂ 33 ਜਿਹੜੇ ਕਿ ਸਾਡੀ ਫਾਈਨਲ ਮੇਨ ਵੈਲਿਊ ਹੋਏਗੀ। ਸੋ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਲੌਂਗ ਜਾਂ ਡਾਇਰੈਕਟ ਮੈਥਡ ਨਾਲ ਮੇਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਅਗਲੇ ਮੈਥਡ ਵੱਲ ਵਧਦੇ ਹਾਂ, ਦੈਟ ਇਜ਼ ਦੀ ਸ਼ਾਰਟਕੱਟ ਮੈਥਡ ਔਰ ਅਜ਼ਿਊਮਡ ਮੇਨ ਮੈਥਡ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਡਾਟਾ ਸੇਮ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਦਿੱਤਾ ਹੋਏਗਾ। ਅਸੀਂ ਇਸ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕਰਨਾ ਹੈ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਸਟੈਪ ਹੋਏਗਾ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਦਾ, ਉਹ ਸੇਮ ਰਹੇਗਾ ਜਿਵੇਂ ਕਿ ਅਸੀਂ ਪਿਛਲੇ ਮੈਥਡ 'ਚ ਕੀਤਾ ਸੀ। ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਨੈਕਸਟ ਸਟੈਪ ਹੈ ਉਹਦੇ 'ਚ ਅਸੀਂ ਐਕਸ ਡੇਵੀਏਸ਼ਨਸ ਕੱਢਣੀਆਂ ਨੇ। ਹੁਣ ਐਕਸ ਡੇਵੀਏਸ਼ਨਸ ਕੱਢਣ ਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਇੱਕ ਅਜ਼ਿਊਮਡ ਮੀਨ ਲੈਣਾ ਪਏਗਾ, ਅਤੇ ਅਜ਼ਿਊਮਡ ਮੀਨ ਲੈਣ ਦਾ ਜਿਹੜਾ ਤਰੀਕਾ ਹੈ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਸਕਰੀਨ 'ਤੇ ਦਿਖ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿੱਥੇ ਕਿ ਮੈਂ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਕਿ ਲੈਟ ਏ ਇਕੁਅਲਸ ਟੂ ਅਜ਼ਿਊਮਡ ਮੀਨ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਅਸੀਂ ਇਸ ਡਾਟਾ ਦਾ ਲਿਆ ਹੈ 35। ਹੁਣ 35 ਅਸੀਂ ਕਿਉਂ ਲਿਆ ਹੈ, ਉਹਦੇ ਲਈ ਤੁਸੀਂ ਇਹ ਧਿਆਨ ਨਾਲ ਇਸ ਬ੍ਰੈਕਟ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਲਿਖਿਆ ਹੈ ਉਹਨੂੰ ਪੜ੍ਹੋ। ਅਜ਼ਿਊਮਡ ਮੀਨ ਕੈਨ ਬੀ ਦ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਆਫ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਹੈਵਿੰਗ ਹਾਈਐਸਟ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਐਂਡ ਇਟ ਸ਼ੁੱਡ ਬੀ ਇਨ ਦੀ ਮਿਡਲ ਆਫ ਡਿਸਟ੍ਰੀਬਿਊਸ਼ਨ। ਸੋ ਜੇਕਰ ਅਸੀਂ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਨੂੰ ਧਿਆਨ ਨਾਲ ਦੇਖੀਏ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਕਿਸ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਦੀ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਸਭ ਤੋਂ ਵੱਧ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਉਹ ਹੈ 30-40 ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਦੀ, ਜਿਹਦੀ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਹੈ 30। ਸੋ ਉਹਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਹੈ ਉਹ ਬਣੇਗਾ ਜੋ ਉਹਦੇ ਸਾਹਮਣੇ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਸਾਹਮਣੇ ਜੋ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਉਹ ਸਾਡਾ ਅਜ਼ਿਊਮਡ ਮੀਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਮੰਨਿਆ ਜਾਏਗਾ। ਨੈਕਸਟ ਸਾਨੂੰ ਇਹਦੇ ਲਈ ਕੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਅਸੀਂ ਹਰ ਇੱਕ ਜਿਹੜੀ ਇੰਡੀਵਿਜੁਅਲ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਹੈ ਉਹਦਾ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਫਾਇੰਡ ਆਊਟ ਕਰ ਲਾਂਗੇ, ਔਰ ਇਹਨੂੰ ਫਾਇੰਡ ਆਊਟ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਹਰ ਇੱਕ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਦਾ ਅਸੀਂ ਇੱਕ ਐਕਸ ਵੈਲਿਊ ਫਾਇੰਡ ਆਊਟ ਕਰ ਲਾਂਗੇ, ਅਤੇ ਉਹਦੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਫਾਰਮੂਲਾ ਯੂਜ਼ ਕਰਨਾ ਪਏਗਾ। ਉਹ ਫਾਰਮੂਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਸਕਰੀਨ 'ਤੇ ਦਿਖ ਰਿਹਾ ਹੈ, ਐਕਸ ਡੈਸ਼ ਇਕੁਅਲਸ ਟੂ ਐਕਸ ਮਾਈਨਸ ਏ ਡਿਵਾਈਡਡ ਬਾਏ ਆਈ। ਇੱਥੇ ਐਕਸ ਕੀ ਹੈ, ਹਰ ਇੱਕ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਦਾ ਜਿਹੜਾ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਹੈ। ਏ ਕੀ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਅਸੀਂ ਅਜ਼ਿਊਮਡ ਮੀਨ ਲਿਆ ਹੈ ਜੋ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ 35 ਇਸ ਡਾਟਾ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿਖ ਰਿਹਾ ਹੈ, ਐਂਡ ਆਈ ਕੀ ਹੈ, ਦੀ ਲੈਂਥ ਆਫ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ, ਦੈਟ ਇਜ਼ ਕਿ ਜਿਹੜਾ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਟੋਟਲ ਕਿੰਨੀਆਂ ਵੈਲਿਊਸ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇੰਕਲੂਡ ਕੀਤਾ ਹੈ। ਸੋ ਇਸ ਕੇਸ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਕੋਲ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ 10 ਵੈਲਿਊਸ ਨੇ ਈਚ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਦੇ ਵਿੱਚ। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਇਸ ਫਾਰਮੂਲਾ ਨੂੰ ਯੂਜ਼ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਹਰ ਇੱਕ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਦੇ ਲਈ ਜਿਹੜੀ ਹੈ ਐਕਸ ਡੇ ਜਿਹੜੀ ਐਕਸ ਡਿਵੀਜ਼ਨ ਵੈਲਿਊ ਹੈ ਉਹਨੂੰ ਫਾਇੰਡ ਆਊਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਹੁਣ ਇਸ ਸਟੈਪ ਨੂੰ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ, ਅਸੀਂ ਫ੍ਰੀਕੁਐਂਸੀ ਨੂੰ ਸਮਾਲ ਐਕਸ ਦੇ ਨਾਲ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਨਾ ਹੈ। ਉਹ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇਹ ਦੇਖਣਾ ਹੈ ਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕਿੰਨੀਆਂ ਵੈਲਿਊ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਨੇ ਅਤੇ ਕਿੰਨੀਆਂ ਨੈਗੇਟਿਵ ਨੇ। ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਨੂੰ ਅਸੀਂ ਅਲੱਗ ਤੋਂ ਐਡ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ ਅਤੇ ਨੈਗੇਟਿਵ ਨੂੰ ਅਲੱਗ ਤੋਂ ਐਡ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਨੀਚੇ ਸਿਗਮਾ ਐਫ ਐਕਸ ਡੈਸ਼ ਜਿਹੜੀ ਵੈਲਿਊ ਕੱਢ ਲੈਣੀ ਹੈ। ਸੋ ਤੁਸੀਂ ਸਕਰੀਨ 'ਤੇ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਇਹ ਕੈਲਕੂਲੇਸ਼ਨ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ -20 ਦੀ ਫੋਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਆਈ ਹੈ, ਅਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਐਨ ਹੈ ਉਹ 100 ਹੈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਵੈਲਿਊਜ਼ ਨੂੰ ਫਾਰਮੂਲੇ 'ਚ ਪੁੱਟ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਮੀਨ ਇਕੁਅਲਸ ਟੂ ਏ ਪਲੱਸ ਸਿਗਮਾ ਐਫ ਐਕਸ ਡੈਸ਼ ਬਾਏ ਐਨ ਇੰਟੂ ਆਈ। ਇੱਥੇ ਏ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਅਜ਼ਿਊਮਡ ਮੀਨ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਅਸੀਂ 35 ਆਲਰੇਡੀ ਕੱਢ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ, ਅਜ਼ਿਊਮ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਿਗਮਾ ਐਫ ਐਕਸ ਡੈਸ਼ ਦੀ ਵੈਲਿਊ ਅਸੀਂ ਹੁਣੇ ਹੀ ਕੱਢੀ ਹੈ, ਦੈਟ ਇਜ਼ -20 ਡਿਵਾਈਡਡ ਬਾਏ ਐਨ, ਦੈਟ ਇਜ਼ 100 ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖ ਰਿਹਾ ਹੈ ਸਕਰੀਨ ਦੇ ਉੱਤੇ। ਅਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਕਲਾਸ ਇੰਟਰਵਲ ਦੀ ਲੈਂਥ ਨਾਲ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਦੈਟ ਇਜ਼ 10। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਸੋਲਵ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਫਾਈਨਲ ਆਂਸਰ ਆਏਗਾ ਉਹ 33, ਇਹ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਮੇਨ ਵੈਲਿਊ ਹੋਏਗੀ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਇੱਕ ਗੱਲ ਇਹ ਦੇਖੋ ਕਿ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਡਾਇਰੈਕਟ ਮੈਥਡ ਨਾਲ ਕੱਢਿਆ ਸੀ ਤਾਂ ਵੀ ਸਾਡੀ ਵੈਲਿਊ 33 ਆਈ ਸੀ, ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਸ਼ਾਰਟਕੱਟ ਮੈਥਡ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਯੂਜ਼ ਕੀਤਾ ਤਾਂ ਵੀ ਵੈਲਿਊ 33 ਆਈ ਹੈ। ਸੋ ਦੋਨੋਂ ਮੈਥਡ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਮੀਨ ਨੂੰ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਅਗਲੇ ਮੈਜ਼ਰ ਵੱਲ ਵਧਦੇ ਹਾਂ, ਦੈਟ ਇਜ਼ ਦੀ ਮੀਡੀਅਨ। ਮੀਡੀਅਨ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਅਨਦਰ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਮੈਜ਼ਰ ਆਫ ਸੈਂਟਰਲ ਟੈਂਡੈਂਸੀ। ਮੀਡੀਅਨ ਇਜ਼ ਦੀ ਵੈਲਿਊ ਵਿੱਚ ਡਿਵਾਈਡਸ ਡਿਸਟ੍ਰੀਬਿਊਸ਼ਨ ਇੰਟੂ 2 ਇਕੁਅਲ ਪਾਰਟਸ। ਇਸ ਸੈਂਟਰਲ ਟੈਂਡੈਂਸੀ ਦਾ ਉਹ ਮੈਜ਼ਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਕਿ ਡਿਸਟ੍ਰੀਬਿਊਸ਼ਨ ਨੂੰ 2 ਇਕੁਅਲ ਹਿੱਸਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਡਿਵਾਈਡ ਕਰਦਾ ਹੈ। ਇਨ ਅਦਰ ਵਰਡਸ, ਮੀਡੀਅਨ ਇਜ਼ ਅ ਪੋਜੀਸ਼ਨਲ ਐਵਰੇਜ। ਜੇ ਅਸੀਂ ਦੂਸਰੇ ਸ਼ਬਦਾਂ ਵਿੱਚ ਕਹੀਏ ਤਾਂ ਮੀਡੀਅਨ ਕੀ ਹੈ, ਇੱਕ ਪੋਜੀਸ਼ਨਲ ਐਵਰੇਜ ਹੈ, ਅਰਥਾਤ ਇਹ ਡਾਟਾ ਦੇ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਨੂੰ, ਉਹਦੀ ਮਿਡ ਪੁਆਇੰਟ ਕਿੱਥੇ ਫਾਲ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਉਸ ਪੋਜੀਸ਼ਨ ਨੂੰ ਇੰਡੀਕੇਟ ਕਰਦਾ ਹੈ। ਇਫ ਦਾ ਆਈਟਮਸ ਆਫ ਏ ਸੀਰੀਜ਼ ਆਰ ਅਰੇਂਜਡ ਇਨ ਅਸੈਂਡਿੰਗ ਔਰ ਡਿਸੈਂਡਿੰਗ ਆਰਡਰ ਆਫ ਮੈਗਨੀਟਿਊਡ, ਦਾ ਮੈਜ਼ਰ ਔਰ ਵੈਲਿਊ ਆਫ ਦਾ ਸੈਂਟਰਲ ਆਈਟਮ ਇਨ ਦੀ ਸੀਰੀਜ਼ ਇਜ਼ ਟਰਮਡ ਐਸ ਮੀਡੀਅਨ। ਜੇਕਰ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਡਾਟਾ ਨੂੰ ਅਸੈਂਡਿੰਗ ਜਾਂ ਡਿਸੈਂਡਿੰਗ ਆਰਡਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅਰੇਂਜ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਜਿਹੜੀ ਸੈਂਟਰਲ ਵੈਲਿਊ ਹੋਏਗੀ ਉਸ ਡਾਟਾ ਦੀ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਮੀਡੀਅਨ ਕਵਾਂਗੇ। ਮੀਡੀਅਨ ਨੂੰ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਅਸੀਂ ਅਨਗਰੁੱਪ ਡਾਟਾ ਨੂੰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਅਨਗਰੁੱਪ ਡਾਟਾ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤਾਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਦੋ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਮੈਥਡ ਨੇ। ਫਸਟ ਹੈ ਵੈਨ ਐਨ ਇਜ਼ ਔਡ, ਨੰਬਰ ਇਜ਼ ਔਡ। ਇੱਥੇ ਇਸ ਕੇਸ ਵਿੱਚ ਮੀਡੀਅਨ ਅਸੀਂ ਕਿਵੇਂ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਮੀਡੀਅਨ ਇਕੁਅਲਸ ਟੂ ਐਨ ਪਲੱਸ 1 ਬਾਏ 2 ਟੂਥ ਆਈਟਮ।
इट मीनस कि फॉर एग्जाम्पल साढ़े को जेकर सत्त बच्चों के साइंस के सबजैक्ट के मार्क्स ने दैट इज़ 18 12 14 9 11 15 13 जो तुहानू स्क्रीन पर दिख रहे हैं, तो जेकर असी इहदा मीन कढ़ना है तो सानू सब तो पहले इन वैल्यूज़ नू किसी एक ऑर्डर च अरेंज करना होएगा, जिवें कि असी इहनू इत्थे असेंडिंग ऑर्डर च अरेंज कर लिया है। अरेंज करन तो बाद असी इहनू फॉर्मूले च पुट करते हैं, दैट इज़ टोटल 7 वैल्यूज़ ने, नंबर ऑड है, सो असी लिखांगे 7 प्लस 1 बाय 2th आइटम, जिहड़ी साडा इहनू कैलकुलेट करके जिहड़ी वैल्यू आएगी दैट इज़ द 4th स्टूडेंट। इट मीनस कि जिहड़ा जिहड़ा असी मीडियन कढ़ांगे उह साडा कित्थे फॉल करेगा, 4th स्टूडेंट दी जिहड़ी वैल्यू है उह साडा मीडियन होएगा। इस केस भी साढ़े चौथे नंबर पर जिहड़ी वैल्यू आ रही है वह 13 आ रही है, दैट इज़ वाई मीडियन इन दिस एग्जाम्पल इज़ 13। इस तरह अनग्रुप डाटा के केस भी जो नंबर ऑड होवे तां असी इस फॉर्मूले नूं यूज़ करके मीडियन कढ़ सकते हैं। हुण असी मूव करते हैं जदों डाटा अनग्रुप्ड होवे ते नंबर ईवन होवे। जेकर नंबर ईवन है तो उस केस में सानू की करना पेगा, फॉर एग्जाम्पल साढ़े को नंबर दिते हुए ने, 8 बच्चों के मार्क्स ने 17 14 15 35 25 39 50 45, तो सब तो पहले असी इनू एज़ यूजअल जिवें पिछे किया सी एक ऑर्डर च अरेंज करांगे, उस तो बाद सेम फॉर्मूले यूज़ करांगे। हुण जेकर असी इत्थे इनू यूज़ करते हैं तो साढ़े को 8 प्लस 1 बाय 2 करके जिहड़ा नंबर आता है दैट इज़ 4.5th आइटम। हुण 4.5th आइटम नूं असी किवें यूज़ करना है, असी इन्हां दोनों की एवरेज कढ़ के जो आंसर कढ़ांगे उहदा मीडियन होएगा। हुण असी इत्थे ध्यान नाल देखिए, साडा 4th नंबर ते वैल्यू आ रही है 35 ते 5th नंबर ते साडी जिहड़ी वैल्यू आ रही है वो है 39, जदों असी इहनूं असेंडिंग ऑर्डर च अरेंज करते हैं तो 35 प्लस 39 की जदों असी एवरेज कढ़ लैंदे हां तो वो जिहड़ी वैल्यू आएगी 37। सो इस केस में जदों नंबर ईवन होएगा तो जिहड़ा साडा मीडियन है वह 37 आएगा। हुण असी अगे वधदे हाँ, नैक्सट है कैलकुलेशन ऑफ मीडियन इन केस ऑफ ग्रुप डाटा। तुहानूं डाटा इस फॉर्म च दिता होएगा, हुण असी इस नूं किवें मीडियन दी इहदा असी किस तरह मीडियन कैलकुलेट करना है। सब तो पहले असी इहदे विच कैपिटल एफ कैलकुलेट करनी है, जिहनूं कि असी कहांगे क्यूमुलेटिव फ्रीकुएंसी। क्यूमुलेटिव फ्रीकुएंसी कैलकुलेट करन दा बहुत सौखा तरीका है, असी सब तो लोअर क्लास इंटरवल तो शुरू करते हाँ, जो दी फ्रीकुएंसी है वह असी कैपिटल एफ दे सामने बिल्कुल उस इंटरवल दे सामने एस एच लिख लेंगे, उस तो बाद जो उस तो अगे अगे फ्रीकुएंसी आ रही ने उन्हां नूं असी ऐड करते जावांगे, जिवें कि 6 एंड 5 11 11 एंड 10 21 21 एंड 15 36 36 एंड 5 41 41 एंड 4 45 45 एंड 3 48 48 एंड 2 50। सो इस तरह जी साडी सी एफ एस यू कैलकुलेट कर ली, जिहड़ी साडी टोटल सम ऑफ फ्रीकुएंसी है वह 50 सानू कैलकुलेट करके मिलेगी। इट मीनस कि जो साडा कैपिटल एफ है तो जो साडा एन है वह बराबर होएगा। हुण क्यूमुलेटिव फ्रीकुएंसी कढ़न तो बाद जो नैक्सट स्टैप है वह असी कढ़ना है मीडियन क्लास। हुण मीडियन क्लास कढ़न दे लई असी एक फॉर्मूला यूज़ करांगे दैट इज़ द एन बाय 2। इत्थे असी एन लिया है 50, सो 50 नूं 2 नाल डिवाइड करन ते जिहड़ी साडी वैल्यू आएगी वह है 25। इट मीन कि जिहड़ी मीडियन क्लास जिहड़ी है वह 25th आइटम दे उत्ते लाई करेगी। हुण असी ये देखना है अपनी कैपिटल एफ दे विच कि 25 वैल्यू साड़ी कित्थे लाई कर रही है। जेकर असी ध्यान नाल देखिए तो जिहड़ी 25 वैल्यू है वह साड़ी 36 विच लाई करेगी। इट मीनस कि जिहड़ी मिडन क्लास 20 to 24 है वह उस उहदे विच असी 25 जिहड़ी वैल्यू है उहनूं असी फाइंड आउट करांगे। सो इस केस विच जो साड़ी मिडन क्लास बनेगी दैट इज़ 20 to 24। इन्ना करन तो बाद असी फिर अगे वधदे हाँ। हुण असी मिडन क्लास वैल्यू भी मिडन क्लास भी कढ़ ली, हुण साडे कोल कैपिटल एफ भी आ गई, असी हुण इहनूं फॉर्मूले च पुट करते हाँ। हुण फॉर्मूला की कह रहा है कि मिडन इक्वल्स टू एल प्लस एन बाय 2 माइनस कैपिटल एफ डिवाइडेड बाय स्मॉल एफ इंटू आई। हुण पहले तुहानूं इन्हां टर्म्स नूं समझना पेगा कि इन्हां दा की मीनिंग है। एल दा मतलब है एग्जैक्ट लिमिट ऑफ द मिडन क्लास, इट मीनस कि जिथे तुहाडा मीडियन फॉल कर रहा है उस क्लास इंटरवल की एग्जैक्ट लोअर लिमिट की है। सो साडा मिडन फॉल कर रहा है 20 तो 24 की क्लास इंटरवल दे विच, सो यदि एग्जैक्ट लोअर लिमिट जिहड़ी होएगी उहनूं कढ़न दे लई सानूं 20 दे विचों 0.5 जिहड़ा है सबट्रैक्ट करना पेगा। सो जिहड़ी वैल्यू आएगी वह आएगी 19.5। इस तरह ही कैपिटल एफ का मतलब की है, क्यूमुलेटिव फ्रीकुएंसी बिलो द मीडियन क्लास, जिथे साडा मीडियन फॉल कर रहा है वो एकदम नीचे जी फ्रीकुएंसी एफ आ रही है या कैपिटल एफ आ रही है उन्हों असी जड़ा है वो कैपिटल एफ दे तौर पर डेजिगनेट करांगे। इस केस के
जो फ्रीक्वेंसी शो हो रही है जिन्हें मैं बोल्ड करके दिखा रही हूँ, दैट इज़ दी 21, ए साड़ी कैपिटल एफ है। उस तो बाद है स्मॉल एफ, ए है फ्रीक्वेंसी ऑफ द मिडिल क्लास, ए तुहानू शो हो रही है कि जेड़ी मिडिल क्लास है वो अपनी फ्रीक्वेंसी किन्नी है, दैट इज़ दी 15, ए तुहानू क्लीयरली बोल्ड लैटर्स दे विच इत्थे शो हो रही है। दैन आई इज लेंथ ऑफ क्लास इंटरवल, ये तुहानू पहले दस्या जा चुका है कि असीं किवें कैलकुलेट करते हैं टोटल लेंथ किस तरह कैलकुलेट करते हैं। दैन एन है टोटल टोटल ऑफ ऑल द फ्रीकुएंसिज, दैट इज़ 50, ए असी ऑलरेडी कैलकुलेट की हुई है। हुण असी इहनू फॉर्मूला च पुट करते हैं, मीडियन इक्वल्स टू 19.5 प्लस 50 बाय 2 माइनस 21 डिवाइड बाय 15 मल्टीप्लाइड बाय 5। सो जी फाइनल आंसर आएगा दैट इज़ 20.83, ए साडा मीडियन है इस एग्जाम्पल दे विच। सो इस तरह असी इस मैथड नू यूज़ करके मीडियन कैलकुलेट कर सकते हैं। हुण असी नैक्सट अगली स्लाइड पर चलते हैं, ये असी हुण गल करांगे लास्ट मेजर की, दैट इज़ मोड। मोड की हुंदा है? मोड इज़ अनदर इंपॉर्टेंट मेजर ऑफ सेंट्रल टेंडेंसी। मोड इज़ ऑफन डिफाइंड एज मोस्ट फ्रीकुएंटली अकरिंग वैल्यू इन ए सीरीज़। मोड वो वैल्यू है जो किसी सीरीज़ के विच नंबर ऑफ टाइम्स जी रिपीट होंगी है। हुण जेकर असी मोड कैलकुलेट करना है, तो साढ़े को जो डाटा अगर अनग्रुप्ड है तो असी किवें कैलकुलेट करांगे? फॉर एग्जाम्पल, वी हैव टू फाइंड आउट वैल्यू ऑफ द मोड फ्रॉम द फॉलोइंग स्कोरस ऑफ द स्टूडेंट्स। साढ़े को कुछ स्टूडेंट्स के स्कोरस ने, दैट इज़ 25, 29, 24, 25, 27, 25, 28, 25, 29। तुसीं इत्थे देखो कि जिहड़ी 25 वैल्यू है वो वारी वारी रिपीट हुई है, जिस करके इस केस में जिहड़ी मोड है वो 25 मनिया जाएगा। सो नैक्सट असी हुण गल करांगे कैलकुलेशन ऑफ मोड इन केस ऑफ ग्रुप्ड डाटा। जेकर डाटा ग्रुप्ड होए फिर असी की करते हैं, इन द केस वेयर डाटा इज़ अवेलेबल इन द फॉर्म ऑफ फ्रीक्वेंसी डिस्ट्रीब्यूशन, मोड इज़ कैलकुलेटेड यूजिंग द फॉलोइंग फार्मूला। तो असी ये फार्मूला यूज़ करांगे, दैट इज़ मोड इक्वल्स टू 3 मीडियन माइनस 2 मीन। सुपोज साढ़े को मीन एंड मीडियन दिता हुआ है किसी भी डिस्ट्रीब्यूशन का, दैट इज़ मीन दिता हुआ है 44.6 तो मीडियन दिता हुआ है 44.05। सो इनू असी सिंपल फॉर्मूले पुट करके मोड कट सकते हैं। सो तुसी स्क्रीन पर देख सकते हो कि जो असी इनू पुट किया तो जो साढ़े को फाइनल आंसर आया, दैट इज़ मोड, वो आया 42.95। हुण एक ध्यान रखने वाली गल यह है कि जिहड़े मीन मीडियन ते मोड ने वो तीनों ही सेंट्रल टेंडेंसी दे मेजर्स ने। सो जिहड़े उन्हां दी वैल्यूज़ ने वो नीयर इक्वल होणगियां, एस जिहड़ा कि तुहानू ए एग्जाम्पल तो क्लीयर हो रहा है कि जेकर तुसीं ध्यान नाल देखो तो मीन मीडियन एंड मोड नेड़े नेड़े जिहड़ियां वैल्यूज़ ने वो रिफलैक्ट कर रहे हैं। थैंक यू।